तो संगवारी हो, हमन ह चंद्रहासिनी देवी माँ के दर्शन करे के बाद आ चुके हैं नाथल दाई मंदिर चंद्रपुर। देख सकत हव आप मन मंदिर के नज़ारा, ये देख ही सकत हव आप मन मंदिर के नज़ारा, बहुत ही अच्छा हे और बहुत ही अच्छा जगह में हवय ये मंदिर ह। महानदी के बीचों बीच हवय माँ नाथल दाई के मंदिर। और यहाँ के नज़ारा ला देख सकत हव, बाहर के नज़ारा ला, बहुत ही अच्छा है, बहुत ही प्यारा है, काबर कि नदी के बीच में हवय टापू टाइप के। और यहाँ से आथे श्रद्धालु मन ह। और ये हरे मंदिर के गेट। चलो आप मन ला मंदिर के दर्शन कराथन, वीडियो में बने रहा। संगवारी हो, काफ़ी धूप है, मंदिर के नज़ारा बहुत ही अच्छे है और यहाँ के वातावरण भी बहुत अच्छा हवय। देख ही सकत हव आप मन वीडियो में। ये मंदिर के फ्रंट व्यू। तो हमन मंदिर के अंदर एंटर करने वाला हन। जय माँ नाथल दाई। तो यहाँ सब श्रद्धालु मन ह। मंदिर के दर्शन करे संगवारी हो, अब मंदिर के परिक्रमा कर लेथन, एक बार घूम लेथन और मंदिर के नज़ारा दिखाथन। बहुत ही अच्छा हवय यहाँ के मंदिर ह, देख सकत हो आप मन ह। और मंदिर के जस्ट बाहर से नदी के नज़ारा ला देख सकत हो आप मन, बहुत ही अच्छा हवय। ये रहिस मंदिर के जस्ट बाहर से नज़ारा, देख सकत हो। तो संगवारी हो, नाथल दाई के दर्शन करे के बाद हमन निकल चुके हैं मंदिर के बाहर। अउ यहाँ भी माँ चंद्रहासिनी देवी मंदिर के जैसे फोटो खींचना, वीडियो वगैरह बनाना मना हे। संगवारी हो, अगर आप मन ला हमार ये वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक कर देहू, और अगर चैनल में आप मन नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर देहू और बेल आइकन के बटन ला प्रेस करके ऑल कर देहू, काबर कि हमन जब भी कोई नया वीडियो डालन तो आप मन ला नोटिफिकेशन सबसे पहली पहुँच जाए। तो संगवारी हो, यही हमन अपन वीडियो ला ख़त्म करथन और मिलथन नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माँ नाथल दाई।